अरे क्या तो इटा किए बे कार बन मध्य मधुर कंठस्वर मो कान कौलिला दिन मु जमा शुणी नथिली ए झियो पिला परी लागुची ସେଥିପାଇଁ ଏତେ ବାସେ ନା अबे केबे तो इटा ମୁଁ ଜଳକା ମହାନ୍ତି ନମସ୍କାର ओ चलका सेति लाई तुडे किछि देखि न पारे मोर साथे बाडे हे गलु ना ना ସବୁ ଦେଖା ଯାଉଛି କଥା କଣ କି ପିଲା ଦିନେ କିଛି ଦିଶୁ ନଥିଲା ଏବେ ନିର୍ମଳ ଦେଖା ଯାଉଛି ତମ କେତେ ସୁନ୍ଦର ତମ ମୁହଁଟାରୁ ଆଖି ଆହୁରି ସୁନ୍ଦର ସବୁଠାରୁ ସୁନ୍ଦର ତୁମ ମୁଣ୍ଡର ଖୋସାରେ ଫୁଲ ଫୁଲରେ ସୋଲ ଆହୁରି ସୁନ୍ଦର ହେଇଟି ତୋ ନା କଣ ତୋ ବାପା ନା କଣ ତୋ ମା ରାଣ୍ଡି ନା କଣ କହ देखा तोर भोट परिचय पत्र आधार कार्ड देखा बीरा खबर किरा तोर कने बीरा बे तो ना बीरा तू पिंधिचु काहे की चीरा तोर कौन भल वस्त्र नहीं एटी मो साथी आम घर को चल भल वस्त्र देवी खाया पे रसगोल्ला गुलगुला इडली देवी सुना रूपा हीरा मोती माणिक देवी रानी कर रखिलो तते टिके लाज लागुनी लाज कहीं लगियो ए मरिबा बयस हलानी पुणी ए बसरे बरा गुलगुला कदली देई करी कदल नहीं मते रानी करिवु रानी अबे कोन भलरे को चली जा ठारू जम्मा जीबी चली जा ठारू तू जेते नब मु सेते देबी तोर असुविधा कोन होची आ म पाखा को टिकिया अले जेते नबु सेते देबी मरिबु ताले देबी खंजे जेते नबु सेते खट पलंग रखिची देवी खंजे जेते नबु आलो कहीं नहीं मोर पास राति रे हुए हताश सोना जीवन सोना जीवन आते कहई जेते नबु से अबे माइला अबे तू जलखा को मारा देलु तुडा काना कहलु बे ए तुडा काना कहली बयस देखिछु हेले मते रानी करिवु रानी गुलगुला तू मन मन खाइछु नै अबे फलरे कह지 चली जा जम्मा जीबी नहीं जीबुनी आसीसी माने तते नेबी तू मां को नेबी तू बोपा को नहीं अबे साली माई सास कम होबे मते नबु नेबी बे ओ मां के नबु काखे की नहीं मारी देबी झमेला फोन झमेला हमें किए ए बनस्त मथरे पुणी झमेला करूची झमेला अरे चलक बाबरू ए तो पुणी ए बयस रे छो पिलाटा सहित एठी झमेला करूचु झमेला अरे लोक मान देखिले हमकु कोन कहबे ए से माने हम सहित एठी झमेला करिबेनी झमेला आपण तो निज लोक होई कहउछंती बाहर लोक काहे न कहबे ए चलक मु को झमेला करथली आओ ए झेटा मो संगे झमेला करथला अच्छा कथा कोन के आगे झेटा मोर रागी जाथला केले तेले नै जाउथली आपण को पाखकु अबे ए ना कोन मरिबा बस हलानी पुणी ए बस रे एते बड़ मिछ कथा मो मिछ को मारी देबी तो ते आजी अबे किए बेटा बेटा चपौना सुरो हम महापुरु गगन पवनरी हटे मोर घर मो कथारे जे थरी कथा कहे आगे मो नुहे कहारो फलरे कहती चली जाओ आख्या करू जम्मा जीबुनी चली जाओ आसीचु माने तते नै जीबु भाई छबलाटा काई पार्टी करछो ए बेटी करछु काई पार्टी करछो काई बेटी अबे तो पार्टी कोले ए गां वाला थाई आसीबे आसी हाउ समान थाई आसी
ମୋ ସହିତ ଝାମେଲା କରିବେ ଝାମେଲା ଝାମେଲା ତ ହବ ଆଉ ସେମାନେ ଝାମେଲା କଲେ ତାଙ୍କ ଉପରେ ମୁଁ ରାଗି ଯିବି ହଁ ରାଗିଲ ଆଉ ରାଗି ଯାଇ ବାଧ୍ୟ ହୋଇ ମୁଁ ତୋତେ ଏଇଠି ପଥାଉ କରି ଥୟ ତର ବୀରବର କାହିଁ ପାଇଁ ହରବର ଆ ଝିଅ ପିଲାଟା ଆପଣ ଖାଲି ତାକୁ ମାରିଦେବେ ହାଣିଦେବେ ତାଡ଼ିଦେବେ ପିଲାଟାକୁ ଗେଲେଇ ତେଲେଇ ବୁଝେଇ ସୁଝେଇ ନେଇଯିବା ପୁର ମଧ୍ୟକୁ ଝିଅ ପରି ରହିବ ମୋ ପାଖରେ ଆପଣଙ୍କର ହବ ସେ ରାଣୀ ପାଟ ରାଣୀ ମା ଜମା ରାଗି ନାହିଁ ମୋ କଥା ମାନେ ତ ଠିକ କହିଛୁ ରେ ଚଳକା ଆଜ୍ଞା ଠିକ ସମୟ ଠିକ କଥା ନ କଲେ ମତେ ଜମା ଭଲ ଲାଗିନି ତା ଛଡ଼ା ଝିଅ ପିଲାଟା କମଳ ମଣିଷ ଶରୀର ଆରେ କଣ ଆରେ ତାକୁ ଏ ବନସ୍ତରେ ପ୍ୟାଟୁଆ ଭାଲୁ ମାନେ ଦେଖିଲେ କଣ ଛାଡ଼ିଦେବେ ଚାଟି ଦେବେ ନାଇଁ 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 ଏ ତା ସହିତ ସେମାନେ ଝାମେଲା କରିବେ ଝାମେଲା କଥା ମାନ ସେମାନେ ଝାମେଲା କାହିଁ କରିବେ ଆଜ୍ଞା ତେଣୁ ଆମେ ତା ସହିତ ଟିକେ ଏଠି ଝାମେଲା କରିବା ହଁ ଆସିଛେ ମାନେ ତୋ ସହିତ ଟିକେ ଏଠି ଝାମେଲା କରିବି আসল সুন্দরী কলু মনচরি ধরি নেবি আছি পুরে মোর ধরি নেবি আছি পুরে মোর ছড়িবি আজি বধুবে সসাজি বসাই দেবি মু রামা পর বসাই দেবি মু রামা পর अटे बीरंगना वीरर अग्रणी अटे मुहि वीरर अग्रणी अटे मुहि भलरे कहूची छाड़ी दिया पथ भलरे कहूची छाड़ी दिया पीरा चत भूमि रे जीव कोई न चत भूमि रे মিথ্যা ভাষা ভরসি মশা ধ্বংস করো নাহি দোষ তুহি ধ্বংস করো নাহি ভাষা সরস বদনী কুন্দর নয়নী দর্শন ধরক চান্দ মুহি দর্শন ধরক চান্দ मोहर भाव नाही मोहि अननारी भाव नाही मोहि मरण माला को बरण करूछ मरण माला को बरण करूछ अर्थ प्राण जीव करी हुई ए अर्थ प्राण जीव ए चलका महाप्रभु अरे एटा आम सहित झमेला पुणी कुलारे कला आज्ञा तेणु झमेला करिछि माने ताकू आमे केबे न करिबा क्षमा जम्मा छाडंतु ना आज्ञा एठी ता सहित टिका चमे झमेला करिबा खबर किरा कर कन्या पीरा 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 नुह तो गोटिए बाघोणे महाप्रभु ए जळका ए माई बाघटा जंगल रे अछि हमें पाउन नथिले अरे कोन कहिला से गोटे बाघोणी बाघोणी हलो तो बाघोणी हेले मो होउछ गोटाए महाबळ बाघ हवे बाघ सीच माने तोते शिकार करी बोलो करना जागे मरी बुरे मूर्ख दुइटा तमे फलरे कहूची चली जाओ जम्मा जीवनी नचत कौन करी परिबो बध करिबी बध तो मते बद्ध करिबो एते शास्त्र मो तथा जिकबे न करिबी क्षमा एठी तथा जे मो बद्ध करिबी बद्ध झमेला हला रे महाप्रभु षंढ आसी गला जम्मा छाड़ंतु नहीं खेत चुप कर कहछि षंढ आज्ञा अरे रचे नहीं मुख को तोहर अरे निष्कांचन कानून अथर करूछु
গোটে নারী সঙ্গে সমারোহ ছি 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 না ଏ ରାଜା আরে ବିରୋଚନ সেদিন নিঃস্বার্থরে চୋରି କରି ନେଇଥିଲୁ କନ୍ୟା ଚନ୍ଦକୁ ମୋହର ରାଜା ଏ ଜଣକା ଆଜ୍ଞା ରାଜା ତାହେଲେ ଜାଣି ପକେଇଲା ଜମା ଛାଡନ୍ତୁନି ନାଇଁ ତାକୁ ଛାଡ଼ିବନି କଣ କହିଲୁ ମରିବୁ ଯବାନ ହଁ ତୁ ଆଜି ନିଶ୍ଚୟ ମୋ ହସ୍ତରେ ହଉ ମରିବୁ ବେ, ମରିବି। ଝାମେଲା ହଉ। ସେଦିନର ଯେଉଁ ପ୍ରତିହିଂସାର ଅନଳ ମୋ ଦେହରେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବହୁଛି ଅଛ ଆଜି ତୋ ରକ୍ତରେ ମୁଁ ଶୀତଳ କରିବି ମୋହର ହୃଦୟ ଏ ରାଜା ବିରୋଚନ ଏଇ ଆରେ ତୋର ମନେ ରଖିବା ଉଚିତ ମୁଁ ସେଦିନ ତ କନ୍ୟାଟାକୁ ନେଇ ଫିଙ୍ଗି ଦେଇଥିଲି ସେଇ ଅରଣ୍ୟ ବନସ୍ତ ଏଇ ଯବନାସୁର ଏ ତାକୁ ପ୍ରାପ୍ତ ଭାଲୁ ମନେ ସେଠି କରିଥିବେ ଭକ୍ଷଣ ମରିବୁ ଯବାନ ତା ହାଡ଼ ଓ ଭାଙ୍ଗି ପୁଣି ଆଜି ଆସିଛୁ ମୋହରି ବିରୁଦ୍ଧରେ ଉଠାଇବୁ ଅସ୍ତ୍ର ମରିବୁ ରେ ଯବାନ ଏ, ତୁ ଆଜି ନିଶ୍ଚୟ ମରିବୁ ମୁଁ ସେ ସବରୀ କନ୍ୟାଟାକୁ ସ୍ୱୀକାର କରିବି ଆଉ ଯଦି ତୁ ମୋ ସହିତ ବାଧ ଦଉ ମୁଁ ଏଇଠି ତୋତେ ଆଜି ବଦ୍ଧ କରିବି ବଦ୍ଧ ଏଇ ଯବାନ କଣ ଆଜ୍ଞା ମୁଁ ମଣିଷ ପିଲା ପଣ୍ଟା ପୋଢୁ ଭଳିଆ କଣ ମାଛ କୋ ଶଳା ପାଦରେ ମାଇଲା ତୋ ପାଦକୁ କଷ୍ଟ ହବ ଶଳା ତୋ ପାଦ ଛିଡ଼ିଯିବ ଶଳା ମୋତେ କଣ ମାରା କରେ ଚୋର ଗଲା ଆହୁରି ମାର ବାବୁ ଏ ଅଳ୍ପ କୁକୁରଟାକୁ ଆହୁରି ମାର ତୁ ସବର ପିଲା ମୋତେ ପାଦରେ ମାଇଲୁ ନାଇଁ ତୋ ପାଦକୁ କଷ୍ଟ ହলো ଚାଲ ତ। ରାନ୍ଧି ପିଲା ହେଇ, ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର ଭୁଲ ମାଗ କିଏ ମାଗିବ ପାଦ ଧରି ଭୁଲ ମାଗ ମୁଁ ପାଦ ଧରି ଭୁଲ ମାଗି ମାଗ କହୁଛି ଏ ଅଣ୍ଟ୍ରି ପୁଅ ଧରବ ମୋର କିବା ଭୁଲ ମାଗିବୁନି ଶାନ୍ତେ କରୁଥିଲେ ମୁଁ ବସିକି ଦେଖୁଥିଲି ମୋର ମରିବୁ ତୁ ଆଜି କିଏ ମରିବ ଆରେ ଗୋଟେ ତୋର ଝିଅ ସମାନ ସିଏ କିଏ ଝିଅ ତା ସହିତ ତୁମେ ଛେ ରହନ୍ତୁ ରହନ୍ତୁ ମା ସତ କି ମିଛ ପିଲା ମା ମା ବୀରା ସତ କ ମୁଁ ତ ଘଇତା ନାହିଁ ମୁଁ ତ ବାପା ଆହୁରି ମାର ମା ଘଇତା ନହେଲେ ନାଇଁ ବାପା ତ ହେବି ନା ସତ କହିନି ମୁଁ ତତେ କ'ଣ କରିଛି ନାଇଁ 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 ଭଲ ପିଲା ସତ କହିବ ମା କ'ଣ ଦେଇଛି ନେଇନୁ କ'ଣ ନେଇଛି ନେଇନୁ କ'ଣଟେ ଦେଇଛୁ ତୁ ଏଟା ଜାଣିନୁ କୋଉଟା ତୁ ଏଟା କାଣା ଦେଇଛୁ ତୋର ମନ ନାହିଁ ନାଇଁ ମୋର ମନ କାଣା ନେଇଛୁ ବି ମନ ନାହିଁ ନାଇଁ କ'ଣଟେ ତାହେଲେ ନେଇଛି ମୁଇଁ ଦଉଛି ତୁ ଏଟା ନେ କ'ଣ ଦେବୁ ତୁ Apa चाहिए apa के ना apa dia apa के तू apa dito apa good apa दिए ମହାରାଜ ପିଲାକୁ ସୁବିଧାରେ ନେଇକି ତା ମା ପାଖରେ ଛାଡ଼ିବେ ତମ ବଂଶ ଉଡ଼ିବରେ ଶଳା ଥାଉ ଏଇ ପାପିଟାକୁ ମାଡ଼ ମାରିଲେ ତା ଦେହରେ ଲାଗିଥିବା ବାପ ବୋଉଙ୍କ ଲାଗିଯିବ ତୁମର ହସ୍ତରେ ବାବୁ ଏଇ ବାବୁ ଏ ତୁ ଏଇଟା ମତେ ଆଜି ଏତେ ବଡ଼ ବିପଦରୁ ସାହାଯ୍ୟ କଲୁ ଆରେ କିଏ ତୁ ଏଇଟା ବାବୁ ଆରେ କିଏ ତୁ ଏଇଟା ମୁଁ ହେଉଛି ସିନ୍ଧୁ ଦେଶର ମହାରାଜା ବୀରସେନ ଏ ବାବୁ ତୁ ଏଇଟା ମୋର ଜୁହାର ନେବୁ ବାବୁ ଏ ତୁ ଏଇଟା ମୋର ଜୁହାର ନେବୁ ବୀରା ଆରେ ମୋର ମଧ୍ୟ ତୁମକୁ ନମସ୍କାର
ए बाबू तुईटा एंता कणा देखुछु अरे कणा देखुछु तुईटा तुमको देखुछि तमाने कोन मई बनर कन्या बोली तते असुंदर दिसुछे अरे के कहछि तुम सुंदर बोली तुम तो हेउछ अपूर्व सुंदर हां मीरा तुम तो हेउछ अपूर्व सुंदर ये परदेसी बाबू तमाने तुईटा सत कथा कहछु ए मुईटा तो आज भल दिसुछे अरे चमकाई देउछ तुमे वक्ष कुम्भर तमाने तुईटा कणा मते आलिंगन करिमु आलिंगन आलिंगन माने हाँ बाबू ए तोपरी बीरर मुई आलिंगन चाहे बीरा? ए धर बाबू अरे मोर हाथ के धर बीरा? अरे धर ना मीरा तुमे कोन कहछ तुमे बुझि पारु छटे कण हला अरे तुमे हेउछ मोर कन्या समान बाबू तुम सहित एते बड़ घुण्य न घुण्य कर्म मु करबी ना बीरा तुमे मते क्षमा कर दो बीरा तुमे मते क्षमा कर दो ए बाबू ए तुईटा एंता करे नहीं कह मुई तो ठीक जानि छे मुई जंगल कन्या बोली तुईटा मते घृणा करूछु अरे बुझुनो काहे कि तुमे बीरा तुमे हेउछ मोर कन्या समान तुम सहित परे घुण्य न घुण्य कर्म कले मे तो भगवान केबे मध्य दंड ए बाबू मुई तर पाटे पड़छे बीरा अरे माँ बीरा बुआ बीरा बुआ अरे तो के ना तो के मुई केते आड़ू खोजी खोजी आइली रे माँ बुआ तू यही जगह रे अछु रे माँ यही जगह रे अछु ए बुआ तुईटा जानि छ ना मुई तो शिकार करबे लगी आइथली आ मोर पछे ओडे दानबटा पड़ी गला कहाँ कहलु रे माँ से दानबड़ा तोर पछा पड़ी गला हां बुआ काई गला रे से दानब मो ताको परास्त करी तुम कन्या को ता कबळरु रक्षा करिछि सबरा कणा कहलु बाबू तुई मोर कन्या के रक्षा करिछु हां सबरा हेले किए रे तू बाबूटा सबरा मु हेउछि सिंधु देशर महाराजा वीरसेन सिंधु देशर राजा वीरसेन सबरा तुई मोर जुआर नेबू बाबू तुई मोर जुआर नेबू अरे नाना सबरा अरे तुमे मते धन्यवाद देई आ ऋणी करि दियो ना वीरा तुम कन्या हेले मध्य से मो कन्या समान बाबू। मो तुमर कर्तव्य करिछि एथिरे धन्यवाद देबा किति आवश्यक नहीं सबरा बाबू। सबरा अरे ए माँ बीरा बुआ ए बाबूटा ना तो के रक्षा करिछि रे माँ हां बुआ ए बाबूटा के हमर कुड़िया के नहीं जीवा रे माँ बुआ तुईटा ठीक कहछ बुआ ए परदेसी बाबूटा ना मते आज एते बड़ विपदर सहाय्य करि दी अरे माँ। तुईटा तंग एंता करे नहीं छाड़ तुईटा अमर सते अमर पतर कुड़िया के नहीं छाड़ अरे बा। आ मुई मोर हाथे फलमूल दे करी तांकर सेवा करी में सेवा नहीं चल बुआ अमर सते अमर पतर कुड़िया के नहीं छाड़ ए बाबू सबरा मुई ये बनर सबर किरात छे बाबू सबरा ए बनरे मोर गुटे कुड़िया छे रे बाबू सबरा चाल बाबू मोर कुड़िया के जिमा रे बाबू मोर कुड़िया के जिमा तेबे चाल सबरा अरे चाल आए बाबू